प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे दुनिया दी खुशहाली ते सुनैहरा भविष्य समाए दा ऐ भारत दी खुशहाली च। उत्तर प्रदेश च विश्व निवेशक सम्मेलन 2023 दा कीता उद्घाटन। इसरो ने त्रै उपग्रह लेई जाने आह्ले एसएसएलवी D2 दा श्रीहरिकोटा केंद्र थमां कीता सफल प्रक्षेपण। इसरो दे चेयरमैन होरें दस्सेआ, इस ब'रे मार्च म्हीने पीएसएलवी ते एसएसएलवी दा कीता जाग प्रक्षेपण। मुल्खा गी आत्मनिर्भर बनाने सरबंधी इक महत्वपूर्ण घटना तैह्त पैह्ली बारी मुल्खा च पाए गे लिथियम दे भंडार, जेह्ड़े मौजूद न जम्मू प्रांता दे रियासी जिले च। ते गुलमर्ग च अज्जै थमां त्रीए खेलो इंडिया विंटर गेम्स शुरू, 1500 खडारी खेड्डें च होआ करदे न शामल। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दुनिया दी खुशहाली ते उज्जवल भविष्य भारत दी सुख समृद्धि कन्नै जुड़े दा ऐ। मोदी होरें उत्तर प्रदेश लखनऊ च विश्व भरै दे निवेशकें दे सम्मेलन 2023 दे उद्घाटन परैंत बोलदे होई आखेआ जे इक बजार दे रूप च भारत बेजोड़ तरीके कन्नै उब्भरा करदा ऐ ते सरकारी प्रक्रियाएं गी सखल्ला कीता जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे हाल च गै सरकार आसेआ पेश कीते गेदे केंद्री बजट च एह् लभदा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे अज्ज भारत च सेह्त, शिक्षा, हरित विकास ते समाजिक बुनियादी ढांचे सनें बक्ख-बक्ख खेतरें च निवेश लेई बड़े मते मौके न। मोदी होरें आखेआ जे भारत मजबूरी दे कारण नेईं, बल्कि दृढ़ निश्चय कन्नै एह् सुधार करा करदा ऐ। अब यूपी की पहचान बेहतर कानून व्यवस्था, शांति और स्थिरता के लिए है। अब यहां वेल्थ क्रिएटर्स के लिए नित्य नए अवसर बन रहे हैं। देश दी उब्भरा'रदी वैश्विक अर्थव्यवस्था दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे कोविड महामारी ते रूस यूक्रेन संकट सनें बक्ख-बक्ख वैश्विक चुनौतियें दा सामना करने दे बावजूद भारत दुनिया च तेजी कन्नै बधा करदी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। उ'नें आखेआ जे देश ने मुश्कल दौर च लचीलापन ते हालात गी परतियै स्थिर करने दी शक्ति दे पिच्छे नागरिकें दा आत्मविश्वास ऐ। उ'नें आखेआ जे आम नागरिकें दी आसें तांगें च तब्दीली आई ऐ ते हून ओह् देश गी इक विकसित राष्ट्र दे तौर उप्पर दिक्खना चांह्दे न। इ'यै कारण ऐ जे ओह् सरकार उप्पर होर मता किश करने लेई जोर भरा'रदे न। ये दिखाता है कि हमारा इरादा क्या है। मिशन ग्रीन हाइड्रोजन हमारे इसी इरादे को बुलंद करता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज मुंबई च द'ऊं वंदे भारत रेलगड्डियें गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् रेलगड्डियां मुंबई दे छत्रपति शिवाजी महाराज रेलवे स्टेशन गी शोलापुर ते साईंनगर शिरडी कन्नै जोड़ङन। एह् अंतर्राज्यीय सतह दी पैह्ली ते मुल्खा दी नौमीं ते 10मीं वंदे भारत रेलगड्डी ऐ। प्रधानमंत्री होरें सांताक्रूज चेंबूर लिंक रोड ते कीते गेदे विस्तार ते कुकार अंडरपास दा उद्घाटन बी कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे वंदे भारत रेल भारत दी रफ्तार ते मयार दी नुमाइंदगी करदी ऐ। उ'नें आखेआ जे अज्ज मुल्खा दे 17 राज्यें दे 108 जिले वंदे भारत रेल कन्नै जुड़े दे न। मोदी होरें एह् बी दस्सेआ जे बुनियादी ढांचे दे विकास उप्पर खर्च कीता गेदा इक-इक पैसा मुल्खा च नमें रोजगार पैदा करदा ऐ। अभी तक 10 ऐसी ट्रेनें देश भर में चलनी शुरू हो चुकी है। आज देश के 17 राज्यों के 108 जिले वंदे भारत एक्सप्रेस से कनेक्ट हो चुके हैं। अपने भाषण च रेलवे मंत्री अश्विनी वैष्णव होरें महाराष्ट्र च रेलवेज प्रोजेक्ट लेई 13,500 करोड़ रपेऽ ते मुंबई लेई 2000 करोड़ रपेऽ दी रिकार्ड रकम अलाट करने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार प्रकट कीता। भारतीय अंतरिक्ष खोज संगठन ने अज्ज बडलै आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा केंद्र थमां स्माल सैटेलाइट लांच व्हीकल दे विकास सरबंधी दूई उड़ान दा सफल परीक्षण कीता। एह् उड़ान बडलै 9 बजियै 18 मिंटें पर कराई गेई ते एह्दे तैह्त भेजे गेदे उपग्रह बड़ी सफलता कन्नै धरती दी परिक्रमा च स्थापित करी दित्ते गे। इंदे च शामिल न जैनासिक ते चेन्नई स्थित अंतर्राष्ट्रीय स्टार्टअप स्पेस किड्स आजादी सैट 2। इ'नेंगी लेइयै 34 मीटर उच्चे ते 120 टन वजन आह्ले स्माल सैटेलाइट लांच व्हीकल ने सतीश धवन अंतरिक्ष केंद्र थमां अपनी पैह्ली उड़ान भरी। एह्दे च ठोस ईंधन दे अलावा तरल ईंधन दा बी इस्तेमाल कीता गेदा ऐ ते एह्दी सफलता उप्पर वैज्ञानिक बड़े खुश न। धरती दी परिक्रमा करने आह्ले 156 किलोग्राम वजनी उपग्रह 7 इक ब'रे तोड़ी कम्म करदा रौह्ग। भारतीय अंतरिक्ष खोज संगठन दे चेयरमैन एस सोमनाथ होरें दस्सेआ जे संगठन दी तरफा इस ब'रे मार्च म्हीने पीएसएलवी ते एसएसएलवी दा प्रक्षेपण कीता जाग। सोमनाथ होरें अज्ज एसएसएलवी डी2 दे सफल परीक्षण ते त्र'ऊं उपग्रहें गी पृथ्वी दी कक्षा च स्थापित करने परैंत बोला करदे हे। उ'नें आखेआ जे बड़ी हल्की जेही चूक होई ही ते उसी तौले गै दूर करी दित्ता गेआ। उ'नें आजादी सैट दे प्रक्षेपण गी सफल बनाने लेई सभनें विद्यार्थी कुड़ियें गी मबारकबाद दित्ती। If I launch, this launch is for NSIL, for a commercial launch to be done most probably by the end of March. So the launch campaign will commence today by the placing of the rocket at the launch pedestal in a new facility that is going to be used this time. So these are two important events happening. प्रसिद्ध स्काई रिजॉर्ट गुलमर्ग च अज्ज त्रीये खेलो इंडिया विंटर गेम्स दी शुरुआत करांदे होई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे गुलमर्ग विंटर गेम्स दा इक श्रेष्ठ बनने आह्ला ऐ ते एह्दे लेई जत्न जारी न, जिसी अस तौले गै हासल करी लैगे। उद्घाटन समारोह दौरान किट्ठा गी संबोधित करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर सिन्हा होरें आखेआ जे खेड्डें कन्नै जुड़े दे जम्मू कश्मीर दे नौजवानें दी कुशलता गी सामने आह्नने लेई सभनें जतन कीते जा करदे न ते गुलमर्ग तौले गै विंटर गेम्स दा इक श्रेष्ठ केंद्र बनी जाग। इस मौके पर बोलदे होई केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें दस्सेआ जे इ'नें खेड्डें च मुल्खा दे 29 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे 1500 खिडारी हिस्सा लै करदे न। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च हालात बदला करदे न। और यहाँ पर जम्मू कश्मीर के एडमिनिस्ट्रेशन ने शानदार प्रबंध इन सब के लिए किए हैं। भारी बर्फबारी हुई है, 5-5 फीट बर्फ है, -4 डिग्री टेम्परेचर है, उसके बावजूद यहाँ पे जो उत्साह, जोश, उमंग खिलाड़ियों में देखने को मिलता है, वो अपने आप में लगता है कि भारत में भी विंटर गेम्स को लेके अब और प्रोत्साहन मिल रहा है। खेड ते युवा मामले दे केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर होरें कल रातीं लै खेड्डे जाने आह्ली नाइट स्काई खेड दा उद्घाटन कीता। खिडारियें एलईडी दी रोशनी आह्ले सूट पाए दे हे। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार भटनागर, मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता ते सैलसफा सचिव सरमद हाफिज हुंदे सनें मती गिनतरी च खेड प्रेमी बी उत्थै मौजूद हे। ठाकुर होरें टंगमर्ग च बर्फू च खेड्डे जाने आह्ले स्नो क्रिकेट च हिस्सा लैता, जित्थै उंदा रिवायती ढंगा कन्नै सुआगत कीता गेआ। उ'नें केंद्र शासित प्रदेश च खेड प्रति रुझान बदलने लेई प्रशासन दी सराहना कीती। और कुल मिलाकर देश में खेलों को बहुत आगे ले जाने का काम किया। उसका एक नजारा ये देखने को मिलता है कि पीछे लेजर शो चल रहा है, फायरवर्क चल रहे हैं। इसका मतलब पूरे देश भर से 6 दिन के लिए 1500 एथलीट्स 11 गेम्स में भाग लेंगे और ये 29 राज्यों और यूनियन टेरिटरी से आए हैं। आज तक की सबसे बड़ी संख्या है। ये अपने आप में दिखाता है कि मुल्खा गी आत्मनिर्भर बनाने दी बड़ी महत्वपूर्ण घटना तैह्त पैह्ली बारी मुल्खा च लिथियम दे भंडार लब्भे न ते ओह् जम्मू प्रांता दे रियासी जिले च पाए गे न। केंद्रीय खदान मैह्कमे दे सैक्रेटरी विवेक भारद्वाज होरें जानकारी नमीं दिल्ली च कल 62वें केंद्रीय भूविज्ञानिक प्रोग्रामी बोर्ड दी बैठक च बोलदे होई दित्ती। उ'नें दस्सेआ जे lithium mobile phone, laptop, digital camera ते बिजली कन्नै चलने आह्ली गड्डियें दी बैटरी गी रिचार्ज करने लेई कम्म औंदी ऐ। इस मौके भारत लिथियम, निकल ते कोबाल्ट दी जरूरतां पूरी करने लेई आयात उप्पर निर्भर ऐ। इमेद प्रगट कीती गेई जे जम्मू कश्मीर दे द'ऊं सरहदी जिलें राजौरी ते पुंछ च मौजूद चूने दे पत्थर दी ते द'ऊं मुक्ख खदानें दी ई-ऑक्शन करी सकदा ऐ ते ओह्दे बाद लिथियम दे बारे च बी ऐसी कार्रवाई कीती जाई सकदी ऐ। ऑक्शन नहीं कर सकते, इसीलिए जियोलॉजी माइनिंग जो है उन्होंने अपना सारा का सारा रिपोर्ट सामने रखा है। And it is good news, क्योंकि आप सब जानते हैं लिथियम मेटल जो है उसकी बैटरीज में बहुत इस्तेमाल होता है और आज की डेट में हम इसको इंपोर्ट करते हैं। जो इलेक्ट्रिक कार्स की बात कर रहे हैं, डीजल और पेट्रोल को बचाने के लिए जो इलेक्ट्रिक कार्स की तरफ जो सरकार सोच रही है, भारत सरकार, कि हमें इस तरफ जाना है। होप सो कि हमारे को जल्दी से जल्दी सैंक्शन मिले ताकि यहाँ पर ये ब्लॉक नोटिफाई हो और ऑक्शन हो और यहाँ पर काम शुरू हो सके। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल ग्रामीण लोकें दी बेहतरी लेई ग्रामीण विकास मैह्कमे आसेआ चलाई जा करदी सभनें स्कीमें दी अमलावरी दा जायजा लैता। डाक्टर मेहता होरें सरबंधी अधिकारियें गी आखेआ जे ओह् कम्मै दी रफ्तार गी तेज करन तां जे मित्थे गेदे निशाने सफलता कन्नै हासल कीते जाई सकन। चीफ सैक्रेटरी होरें हर ग्रां पंचायत च पंचायत घर बनाने ते आदर्श पंचायत विकसित करने दी बी हिदायत दित्ती। स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दे बारे च चीफ सैक्रेटरी होरें स्पष्ट कीता जे इस ब'रे दे स्वतंत्रता दिवस कोला पैह्ले हर ग्रां साफ सुथरा होई जाना लोड़चदा। नशा मुक्त भारत अभियान दे तैह्त राजौरी दे गौरमेंट मैडिकल कालेज ते एसोसिएटेड अस्पतालें ते किश्तवाड़ दे जिला अस्पताल च नशा छोड़ने लेई इलाज मुआलजे दी स्हूलत आह्ला केंद्र स्थापित कीता गेआ ऐ। समाजिक न्याय ते पर्यावरण मैह्कमे दे केंद्रीय मंत्री डाक्टर वीरेंद्र कुमार होरें जम्मू कश्मीर दे इ'नें द'ऊं जिलें च समेत मुल्खा च कायम कीते गेदे नेह् 25 केंद्र कल इक समारोह दौरान राष्ट्र गी समर्पित कीते हे। नशीले पदार्थें दे प्रभाव हेठ आए दे लोकें कोला नशा छुड़काने ते उंदी परतियै ब्हाली लेई लोड़चदी सारी सुविधा इ'नें केंद्रें च हासल कराई जाग। एह्दे अलावा ऐसे मरीजें गी इक सेह्तमंद जीवन लेई प्रेरित बी कीता जाग। हाई कोर्ट दे हुक्म दा पालन करदे होई जम्मू डिवीजनल कमिशनर होरें कल सरबंधित अधिकारियें ते मैहकमे कन्नै इक बैठक लाई तां जे लोकें गी ट्रैफिक कारण होआ करदी परेशानी गी खत्म करने लेई इक रणनीति तैयार कीती जा। डिवीजनल कमिशनर होरें जम्मू शैहरा च ट्रैफिक दे मामले कन्नै निबड़ने लेई अधिकारियें कन्नै विचार कीता ते आखेआ जे इस लक्ष्य गी हासल करने लेई सब्बै मैहकमे आपसी तालमेल बनाइयै कम्म करन। उ'नें जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन गी बी हिदायत दित्ती जे ओह् फुटपाथ परा नाजायज कब्जे गी हटाने लेई इक मुहिम शुरू करै ते इस गल्लै गी यकीनी बना जे सार्वजनिक जगह पर कब्जा करियै बैठे दे रेहड़ी फड़े आह्लें गी उत्थुआं हटाया जा। उ'नें ट्रैफिक मैहकमे गी बी हिदायत जारी कीती ऐ जे ट्रैफिक नियमें दी खलाफवर्जी करने आह्लें पर जुर्माना लाया जा। राष्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण तैह्त अजें तोड़ी 220 करोड़ 62 लक्ख शा बद्ध टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटें च 79,529 टीके लाए गे। इसलै कोविड रोगियें दे ठीक होने दी राष्ट्री दर 98.81 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 114 नमें मामले दर्ज होए न। इस अरसे दौरान 96 मरीज ठीक होने कन्नै हून कोविड दे सक्रिय मामले 1797 रेही गे न। चीन, सिंगापुर, हांगकांग, दक्खनी कोरिया, थाईलैंड ते जापान थमां औने आह्ले यात्रुएं गी हून सोमवार थमां भारत औने थमां पैह्ले कोविड जांच दी जरूरत नेईं होग। इस थमां पैह्ले उ'नेंगी एयर सुविधा पोर्टल उप्पर अपनी कोविड जांच दी रिपोर्ट अपलोड करनी होंदी ही। फ्ही बी भारत औने आह्ले 2 फीसद यात्रुएं दी सारस कोविड 2 नांऽ दे नमें कोरोना स्वरूप दे संक्रमण गी दिक्खने आस्तै बिच-बिच जांच करदा रौह्ग। विस्थापित कश्मीरी पंडित कर्मचारियें दे इक प्रतिनिधिमंडल ने डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी दे अध्यक्ष गुलाम नबी आजाद हुंदे कन्नै मुलाकात कीती ते उ'नेंगी अपने चिरे थमां बकाया पेदे मुद्दें ते पिछले ब'रे होई दी लक्षित हत्याएं दे बाद उ'नेंगी पेश आवा करदी परेशानियें बारै दस्सेआ। इ'नें कर्मचारियें, जेह्ड़े कि केई म्हीने थमां प्रदर्शन करा करदे न, आजाद होरें गी आखेआ जे उंदी मंग ऐ जे जदूं तोड़ी उंदे लेई कोई स्हेई रिहायश दा बंदोबस्त नेईं होंदा, अदूं तोड़ी उंदा तालमेल दरबार मूव दे स्हाबै गै कीता जा। उ'नें बी जानकारी दित्ती जे उंदी सुरक्षा ते जीवन दी परवाह कीते बगैर उ'नेंगी अपनी ड्यूटियें पर परतियै जाने लेई आखेआ जा करदा ऐ ते इसलेई सरकार ने उंदी तनखाह बी रोकी दित्ती दी ऐ। कर्मचारियें दे प्रतिनिधिमंडल ने आजाद होरें गी एह् मुद्दा एलजी प्रशासन अग्गें रक्खने लेई आखेआ। आजाद होरें उ'नेंगी भरोसा दोआया जे उंदे जायज मुद्दे गी सरबंधित अधिकारियें कन्नै फौरन नबेड़े आस्तै रक्खेआ जाग। जम्मू कश्मीर प्रदूषण कंट्रोल कमेटी ने ई-वेस्ट यानी कि इलैक्ट्रॉनिक कचरे दे प्रबंधन दे नियमें 2022 ते प्लास्टिक दे कचरे दे प्रबंधन दे नियमें 2022 तैह्त अज्ज कन्वेंशन सेंटर जम्मू च ईपीआर अमलावरी उप्पर इक वर्कशाप लोआई। इस वर्कशाप दा मकसद ईपीआर नियम कायदे दे बक्ख-बक्ख पहलुएं बारै सरबंधित लोकें ते अमलावरी कन्नै मैह्कमे दी चर्चा करने आस्तै इक मंच उपलब्ध कराना हा। इस मौके पर जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होर मुक्ख परौह्ने हे, जेल्लै कि जम्मू कश्मीर प्रदूषण कंट्रोल कमेटी दी चेयरपर्सन होर आदरजोग परौह्नियां हियां। वर्कशाप दी शुरुआत बक्ख-बक्ख मैह्कमे ते संगठनें आसेआ प्रदर्शित कीती गेदी प्रदर्शनी दा निरीक्षण कन्नै शुरू होई। गाइडलाइंस हैं, उसमें क्लैरिटी आए, ताकि ये जो मैकेनिज्म है, इसको सही ढंग से इम्प्लीमेंट किया जा सके। रामबन जिले च रुकी-रुकियै पस्सियां ते पत्थर पौने दे कारण जम्मू श्रीनगर जरनैली सड़का उप्पर पिछले 15 घैंटे थमां गड्डियां रुकी दियां न। इक अधिकारी ने आखेआ ऐ जे मैर पंथेआल ते कैफेटेरिया मोड़ आह्ले रस्ते पर कल्लै थमां पत्थर पौने करी गड्डियां रुकी दियां न। उ'नें आखेआ जे मलबे दी सफाई, पत्थर पौना रुकने दे बाद गै ट्रैफिक गी परतियै ब्हाल कीता जाग। उधमपुर, नाशरी, चंद्रकोट, रामबन, बनिहाल, सेरी ते होर दूइयें थाह्रें पर सैकड़ां गड्डियां रुकी दियां न। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आसेआ आयोजित पूर्वोत्तर राज्यें दे विद्यार्थियें दे अंतर्राज्यीय स्तर उप्पर जीवन दे अनुभव आह्ले प्रोग्राम सेल तैह्त शुरू होए दा 4 रोज़ा कार्यक्रम अज्ज जम्मू च संपन्न होई गेआ। इ'नें विद्यार्थियें दा जम्मू यूनिवर्सिटी दे ब्रिगेडियर राजेंद्र सिंह सभागार च शानदार स्वागत कीता गेआ। इस मौके पद्म श्री मोहन सिंह होर मुक्ख परौह्ने हे। जम्मू कश्मीर एबीवीपी दे प्रधान डाक्टर अरविंदर प्रकाश सिंह होरें आखेआ जे पूर्वोत्तर राज्यें दे 27 विद्यार्थी जम्मू कश्मीर दी संस्कृति गी जानने आस्तै इत्थै आए दे न, जिनें समाज दे बक्ख-बक्ख तबके दे लोकें कन्नै मलाटी कीती। उ'नें आखेआ जे इ'नें जम्मू दी सभनें यूनिवर्सिटियें च जाइयै प्रोफेसरें ते विद्यार्थियें कन्नै बी मुलाकात कीती ऐ। इ'नें विद्यार्थियें जमीनी हालात दी जानकारी लैने आस्तै सुचेतगढ़ बार्डर दा बी दौरा लाया। गवर्नमेंट मिडिल स्कूल केरन च अज्ज नशा मुक्ति दे बारे च जागृति प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई जोनल शिक्षा अधिकारी देविंदर सिंह जसरोटिया होरें आखेआ जे समाज गी नशा मुक्त, सेहतमंद ते खुशहाल बनाने आस्तै इस चाल्ली दी मुहिम दी सख्त लोड़ ऐ। इस मौके पर विद्यार्थियें गी समाज गी नशा मुक्त बनाने लेई कम्म करने आस्तै सगंध बी चुकाई गेई। एह्दे कन्नै गै डोगरी खबर दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।